पथरा ल देखे, पथरा, पथरा, ये जइसे पथरा का, हाँ। गोड़ में हम पड़बे ना कि एकदम कल्ला जाथे, हाय रे, अइसे लाग, पथरा नहीं। अउ ऊंच पथरा काय बन जाथे? हाँ, सब जन सोचा तो बाकी जान डरे भलो। ऊंच पथरा काय बनथे भैया? परमात्मा बन जाथे, शिवलिंग बन जाथे, राघवेंद्र सरकार बन जाथे, माता सीता के मूर्ति बन जाथे, माता दुर्गा के मूर्ति बन जाथे। कोन? वो पथरा। जे पथरा ला गोड़ में हपट के आदमी हा जी कल्ला जाथे, ते पथरा से बड़े बड़े मूर्ति बन जाथे, प्राण प्रतिष्ठा हो जाथे। प्राण डालने वाला कोन? वो परमात्मा। हाँ, कइसे दाई? पथरा में प्राण डालने वाला कोन हे? परमात्मा। चार शब्दों के साथ में अच्छा लगी, जोरदार ताली बजाओ, नहीं लगी मत बजाओ। हाँ, एक पत्थर पैरों से टकरा के फेंका जाता है, एक पत्थर पैरों से टकरा के फेंका जाता है, एक पत्थर मंदिर में शिवाला बन जाता है, एक कागज रद्दी की टोकरी में फेंका जाता है और एक कागज रामायण और गीता बन जाता है, जिसकी हम रात दिन पूजा करते हैं। ये कागज में जान डालने वाला कौन? वो परमात्मा। ये में जान हे दाई, बाकी का आरती होथे कि नहीं, पूजा होथे कि नहीं? कोन? ये कागज में। ये प्राण डालने वाला कौन? परमात्मा है। वो पत्थर में जान डालने वाला कौन? परमात्मा है। तो परमात्मा ला मानने भूल करे, हम संसार के प्राणी से उलझ पड़थन। तेकरे सेती कथे गा, लक्ष्मी के पूजा करबे त कर भैया, बाकी नारायण ला साथ में रखबे, तब ओकर उपयोग होही। हाँ, बिना नारायण में रहने वाला।